इस्लामाबाद लेफ्टिनेंट जनरल मुनीर अफसर के नादरा चेयरमैन मुक़ररु कयो वियो आहे। वफ़ाक़ी घरू वज़ारत नए नादरा चेयरमैन जी मुक़ररी जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो, जंहिं मूजिबि लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद मुनीर अफसर जे नाले नादरा चेयरमैन मुक़ररु कयो। मुक़ररी बिना देर थींदी लेफ्टिनेंट जनरल मुनीर अफसर जे HQ में IG कम्युनिकेशन एंड IT मुक़ररु आहे। वफ़ाक़ी काबीना लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद मुनीर अफसर जे नादरा चेयरमैन तौर मुक़ररी जी मंज़ूर ॾेई वफ़ाक़ी काबीना इहा मंज़ूरी घरू वज़ारत जे समरीअ ते 3 नालनि मां ॾिनी। सिलेक्शन कमेटी 3 उम्मीदवारनि जा नाला शॉर्ट लिस्ट कया हुआ। पधिराई में चयो वियो आहे त काबीना तफ़सीली गौर वीचार खां पोइ नए नादरा चेयरमैन जी मुक़ररी जी मंज़ूरी ॾिनी आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।